सदागुरसाचे कुरवे न्यार आमकां आमचे देवा आमच्या दुस्मानांतले बापाचे पुताचे आनी पवित्र आत्म्याचे नावे आमेन. Holy Virgin, by God's decree, you were called eternally, that He could give His Son to our race. Mary, we praise you, hail full of grace. Holy Virgin, by God's decree, you were called eternally, that He could give His Son to our race. Mary, we praise you, hail full of grace. Ave, Ave, Ave Maria. Ave, Ave, Ave Maria. By your faith and loving accord, as the handmaid of the Lord, you undertook God's plan to embrace. Mary, we thank you, hail full of grace. Ave, Ave, Ave Maria. Ave, Ave, Ave Maria. Morie mai dis galamचे सोमस तुझ्या भुरग्याचेर. मोrie mai dis galamचे सोमस तुझ्या भुरग्याचेर. राख आमकां तूं, पाव आमकां तूं, सोर आमचे गोरचे विघ्नां. राग आमकां तूं, पाव आमकां तूं, सोर आमचे गोरचे विघ्नां. I believe in God, the Father Almighty, creator of heaven and earth. I believe in Jesus Christ, His only Son, our Lord, who was conceived by the Holy Spirit, born of the Virgin Mary. He suffered under Pontius Pilate, was crucified, died, and was buried. He descended into hell. On the third day he rose again from the dead. He ascended into heaven and is seated at the right hand of God the Father Almighty. From there he will come to judge the living and the dead. I believe in the Holy Spirit, the Holy Catholic Church, the communion of saints, the forgiveness of sins, the resurrection of the body and life everlasting. Amen. Our Father who art in heaven, hallowed be thy name. Thy kingdom come, thy will be done on earth as it is in heaven. Give us this day our daily bread, and forgive us our trespasses, as we forgive those who trespass against us. And lead us not into temptation, but deliver us from all evil. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed are you amongst women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners, now and at the hour of our death. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed are you amongst women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners, now and at the hour of our death. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed are you amongst women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners, now and at the hour of our death. Amen. Glory be to the Father, and to the Son, and to the Holy Spirit. As it was in the beginning, is now, and ever shall be, world without end. Amen. Namo Mary Ma. Namo Mary Ma. मानव में जन्मी है माँ धन्य तू. नमो मेरी माँ. धन्य तू है प्रभु यीशु की माँ. नारी जगत की ज्योति तू है माँ. तेरी महिमा का गान सदा हो माँ. नमो
नियाळुया आजच्या दिसा 5 मिस्तेर सायबिणीचे ऑर्काचे पयलो मिस्तेर. the resurrection of our Lord. सोमे जेजू क्रिस्त तिसऱ्या दिसा आपल्या ओस्तोगेंत मेलांतलो जीवन जालो. व्हड ओर्क बोगली आंकवार मोरयेक. आमच्या बापा स्वर्गीच्या तुझे नाव पवित्र जाव, तुझे रायज आमकां येवंक, तुजी खोशी स्वर्गार जाता तशी संवसारांत जाव. आनी आमचो दिसपाटो गिराय आयज आमकां दी, आनी आमी आमचे चुकलेल्यांक बक्षितांव, तशी आमची पातकां बोगोस, आनी आमकां तायणेन पडोवंक दिवं नाकाय, पूण वायटांतली आमकां निवार. आमेन. नमान मोरये कृपेन बोललेले सर्वेस्पो तुजे थाय आसा, उस्तर भितर तूं सदैव आनी सदैव तुजो खुशीचो फळ जेजू. भाग्यवंती मोरये देवाचे माये, आम्हा पातक्या खातीर विनोदी कर, आता आनी आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. नमान मोरये कृपेन बोललेले सर्वेस्पो तुजे थाय आसा, उस्तर भितर तूं सदैव आनी सदैव तुजो खुशीचो फळ जेजू. भाग्यवंती मोरये देवाचे माये, आम्हा पातक्या खातीर विनोदी कर, आता आनी आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. नमान मोरये कृपेन बोललेले सर्वेस्पो तुजे थाय आसा, उस्तर भितर तूं सदैव आनी सदैव तुजो खुशीचो फळ जेजू. भाग्यवंती मोरये देवाचे माये, आम्हा पातक्या खातीर विनोदी कर, आता आनी आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. नमान मोरये कृपेन बोललेले सर्वेस्पो तुजे थाय आसा, उस्तर भितर तूं सदैव आनी सदैव तुजो खुशीचो फळ जेजू. भाग्यवंती मोरये देवाचे माये, आम्हा पातक्या खातीर विनोदी कर, आता आनी आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. नमान मोरये कृपेन बोललेले सर्वेस्पो तुजे थाय आसा, उस्तर भितर तूं सदैव आनी सदैव तुजो खुशीचो फळ जेजू. भाग्यवंती मोरये देवाचे माये, आम्हा पातक्या खातीर विनोदी कर, आता आनी आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. नमान मोरये कृपेन बोललेले सर्वेस्पो तुजे थाय आसा, उस्तर भितर तूं सदैव आनी सदैव तुजो खुशीचो फळ जेजू. भाग्यवंती मोरये देवाचे माये, आम्हा पातक्या खातीर विनोदी कर, आता आनी आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. नमान मोरये कृपेन बोललेले सर्वेस्पो तुजे थाय आसा, उस्तर भितर तूं सदैव आनी सदैव तुजो खुशीचो फळ जेजू. भाग्यवंती मोरये देवाचे माये, आम्हा पातक्या खातीर विनोदी कर, आता आनी आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. नमान मोरये कृपेन बोललेले सर्वेस्पो तुजे थाय आसा, उस्तर भितर तूं सदैव आनी सदैव तुजो खुशीचो फळ जेजू. भाग्यवंती मोरये देवाचे माये, आम्हा पातक्या खातीर विनोदी कर, आता आनी आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. नमान मोरये कृपेन बोललेले सर्वेस्पो तुजे थाय आसा, उस्तर भितर तूं सदैव आनी सदैव तुजो खुशीचो फळ जेजू. भाग्यवंती मोरये देवाचे माये, आम्हा पातक्या खातीर विनोदी कर, आता आनी आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. नमान मोरये कृपेन बोललेले सर्वेस्पो तुजे थाय आसा, उस्तर भितर तूं सदैव आनी सदैव तुजो खुशीचो फळ जेजू. भाग्यवंती मोरये देवाचे माये, आम्हा पातक्या खातीर विनोदी कर, आता आनी आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. महिमा बापाक पुताक आनी पवित्र आत्म्याक, जशे आदी तशे आता आनी सदा सर्वदाय. आमेन. ओ म्हज्या जेजू, भोगोस आमकां आमची पातकां, निवार आमकां एमकोणातले उज्यांतले, आनी व्हर स्वर्गांत सगल्यांक, भोव करून कोण नासलेल्यांक. नमो ए मेरी माँ, नमो ए मेरी माँ, मानव में जन्मी है माँ धन्य तू, नमो ए मेरी माँ, धन्य तू है प्रभु यीशु की माँ, नारी जगत की ज्योति तू है माँ, तेरी महिमा का गान सदा हो माँ, नमो ए मेरी माँ, नमो ए मेरी माँ, मानव में जन्मी है माँ धन्य तू, नमो ए मेरी माँ. नियाळुया दुसरो मिस्तेर सायबिणीच्या ऑर्काचो. The ascension into heaven. सोमे जेजू क्रिस्त जीवन जातोच 40 दिसा आपल्या पदवेन स्वर्गार चडलो. व्हड ओर्क बोगली आंकवार मोरयेक. आमचे बापा सुर्गीच्या तुझे नाव पवित्र जावं, तुझे राज आमकां येवं,
तुझी खुशी स्वर्गात जाता तशी संवसारात जावन आणि आमचं दीस परग्रास आमकां दी आणि आमी चुकलेल्या बक्षिता तशी आमची पत्ता बघूस आणि आमकां तारण पडोवन दिनाका आपण वायटांतल्यान आमकां निवार आमेन. नमान मिरे कृपेन बोलले सुरेस्पोर जे थायसा वस्त्रेमध्ये तू सदैव आणि सदैव तुझे कुस्ते फळ जेजू. संतांना बरे देवाच्या माय बाप्या कधी विनंती करत आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान मिरे कृपेन बोलले सुरेस्पोर जे थायसा वस्त्रेमध्ये तू सदैव आणि सदैव तुझे कुस्ते फळ जेजू. संतांना बरे देवाच्या माय बाप्या कधी विनंती करत आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान मिरे कृपेन बोलले सुरेस्पोर जे थायसा वस्त्रेमध्ये तू सदैव आणि सदैव तुझे कुस्ते फळ जेजू. संतांना बरे देवाच्या माय बाप्या कधी विनंती करत आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान मिरे कृपेन बोलले सुरेस्पोर जे थायसा वस्त्रेमध्ये तू सदैव आणि सदैव तुझे कुस्ते फळ जेजू. संतांना बरे देवाच्या माय बाप्या कधी विनंती करत आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान मिरे कृपेन बोलले सुरेस्पोर जे थायसा वस्त्रेमध्ये तू सदैव आणि सदैव तुझे कुस्ते फळ जेजू. संतांना बरे देवाच्या माय बाप्या कधी विनंती करत आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान मिरे कृपेन बोलले सुरेस्पोर जे थायसा वस्त्रेमध्ये तू सदैव आणि सदैव तुझे कुस्ते फळ जेजू. संतांना बरे देवाच्या माय बाप्या कधी विनंती करत आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान मिरे कृपेन बोलले सुरेस्पोर जे थायसा वस्त्रेमध्ये तू सदैव आणि सदैव तुझे कुस्ते फळ जेजू. संतांना बरे देवाच्या माय बाप्या कधी विनंती करत आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान मिरे कृपेन बोलले सुरेस्पोर जे थायसा वस्त्रेमध्ये तू सदैव आणि सदैव तुझे कुस्ते फळ जेजू. संतांना बरे देवाच्या माय बाप्या कधी विनंती करत आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान मिरे कृपेन बोलले सुरेस्पोर जे थायसा वस्त्रेमध्ये तू सदैव आणि सदैव तुझे कुस्ते फळ जेजू. संतांना बरे देवाच्या माय बाप्या कधी विनंती करत आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान मिरे कृपेन बोलले सुरेस्पोर जे थायसा वस्त्रेमध्ये तू सदैव आणि सदैव तुझे कुस्ते फळ जेजू. संतांना बरे देवाच्या माय बाप्या कधी विनंती करत आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन. अनुत बापाक पुताक आणि पवित्र आत्म्याक जशे आदी तशे आतां सदा सर्वदा आमेन. हे म्हणजे जेजू भोगस तू आमकां आमची पातकां निवार आमकां कोणातल्या कशीतले पावतो परगुरीतले आत्म्याक बोव करून कोण नासलेल्या. नमो ए मेरी माँ, नमो ए मेरी माँ, मानव में जन्मी है माँ धन्य तू. नमो ए मेरी माँ, धन्य तू है प्रभु यीशु की माँ. नारी जगत की ज्योति तू है माँ, तेरी महिमा का गान सदा हो माँ. नमो ए मेरी माँ, नमो ए मेरी माँ, मानव में जन्मी है माँ धन्य तू. नमो ए मेरी माँ. नियाळूया तिसरो मिस्ते सायबिणीचे ऑर्काचो. The descent of the Holy Spirit. सोमे जेजू ख्रिस्त स्वर्गार वेतोच पाठयलो देवा स्प्रिंता सांगता सनिकेर मुटलेल्या सुवातेर जुवे असली अपोस आणि आकवार मोरये वोड ओर्क बगलो आकवार मोरयेक. Our Father who art in heaven, hallowed be thy name. Thy kingdom come, thy will be done on earth as it is in heaven. Give us this day our daily bread, and forgive us our trespasses, as we forgive those who trespass against us. And lead us not into temptation, but deliver us from evil. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with you. Blessed are you amongst women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and in the hour of our death. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with you. Blessed are you amongst women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and in the hour of our death. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with you. Blessed are you amongst women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and in the hour of our death. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with you. Blessed are you amongst women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and in the hour of our death. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with you. Blessed are you amongst women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and in the hour of our death. Amen.
Hail Mary, full of grace, the Lord is with you. Blessed are you amongst women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and in the hour of our death. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with you. Blessed are you amongst women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and in the hour of our death. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with you. Blessed are you amongst women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and in the hour of our death. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with you. Blessed are you amongst women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and in the hour of our death. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with you. Blessed are you amongst women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and in the hour of our death. Amen. Glory Father, Son, and the Holy Spirit. As it was in the beginning, now shall be, world without end. Amen. O my Jesus, forgive us our sins, save us from the fires of hell. Lead all souls to heaven, especially those who are most in need of thy mercy. नमो ऐ मेरी माँ, नमो ऐ मेरी माँ, मानव में जन्मी है माँ धन्य तू। नमो ऐ मेरी माँ, धन्य तू है प्रभु यीशु की माँ। नारी जगत की ज्योति तू है माँ, तेरी महिमा का गान सदा हो माँ। नमो ऐ मेरी माँ, नमो ऐ मेरी माँ, मानव में जन्मी है माँ धन्य तू। नमो ऐ मेरी माँ। नियाळुया चौथो मिसेर सायबिणीचे अर्काचो. The Assumption of Mary. सोमे जेजू क्रिस्ताच्या मरणा उपरांत 6 वर्सांनी आंकवार मोरयेक कुडी आत्म्या सयत देवा बापान स्वर्गार वेली. व्हड ओर्क बगलो आंकवार मोरयेक. आमचे बापा सर्गीच्या तुझें नांव पळीत जावं, तुजें राज आमकां येवं, तुजी खुशी सरकार जाता तशी संवसारान जावं. आनी आमचो दिसपाटो गिराय आज आमकां दी, आनी आमी आमचे चुकलेल्यांक बोगशितांव तशी आमची पातकां बोगोस, आनी आमकां काळणेन पडोवंक दिनाकाय, पूण वायटांतली आमकां निवारण हो. मान मरे कृपेन बलदे स्वामी देव तुजे त्या अस्त्रे भितर तूं सदें आनी सदैं फळ तुजे खुशीचो जेजू. माया मा बापया खातीर नाती करत आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. मान मरे कृपेन बलदे स्वामी देव तुजे त्या अस्त्रे भितर तूं सदें आनी सदैं फळ तुजे खुशीचो जेजू. माया मा बापया खातीर नाती करत आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. मान मरे कृपेन बलदे स्वामी देव तुजे त्या अस्त्रे भितर तूं सदें आनी सदैं फळ तुजे खुशीचो जेजू. माया मा बापया खातीर नाती करत आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. मान मरे कृपेन बलदे स्वामी देव तुजे त्या अस्त्रे भितर तूं सदें आनी सदैं फळ तुजे खुशीचो जेजू. माया मा बापया खातीर नाती करत आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. मान मरे कृपेन बलदे स्वामी देव तुजे त्या अस्त्रे भितर तूं सदें आनी सदैं फळ तुजे खुशीचो जेजू. माया मा बापया खातीर नाती करत आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. मान मरे कृपेन बलदे स्वामी देव तुजे त्या अस्त्रे भितर तूं सदें आनी सदैं फळ तुजे खुशीचो जेजू. माया मा बापया खातीर नाती करत आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. मान मरे कृपेन बलदे स्वामी देव तुजे त्या अस्त्रे भितर तूं सदें आनी सदैं फळ तुजे खुशीचो जेजू. माया मा बापया खातीर नाती करत आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. मान मरे कृपेन बलदे स्वामी देव तुजे त्या अस्त्रे भितर तूं सदें आनी सदैं फळ तुजे खुशीचो जेजू. माया मा बापया खातीर नाती करत आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. मान मरे कृपेन बलदे स्वामी देव तुजे त्या अस्त्रे भितर तूं सदें आनी सदैं फळ तुजे खुशीचो जेजू. माया मा बापया खातीर नाती करत आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. मान मरे कृपेन बलदे स्वामी देव तुजे त्या अस्त्रे भितर तूं सदें आनी सदैं फळ तुजे खुशीचो जेजू. माया मा बापया खातीर नाती करत आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. अनंत बाप्पा अनंत पुत्रा आणि स्पिंता संत जसं आधी तसं आता सदा सर्वदा आमेन. ओ म्हज्या जेजू बगस आमकां निवार आमकां कासुकले उज्यातले करून कोण नाजाल्या. नमो ऐ मेरी माँ, नमो
नारी जगत की ज्योति तू है माँ, तेरी महिमा का गान सदा हो माँ। नमो है मेरी माँ, नमो है मेरी माँ। मानव में जन्मी है माँ धन्य तू, नमो है मेरी माँ। मेळूया पाचवो मिसेस सायबिणीचे ऑर्काचो. The coronation of Mary. स्वर्गार वेतोच देवबापान मुकुट घालो आंकवार सायबिणीच्या मस्तकार आणि केली तिका स्वर्गार आणि संसाराची राणी. व्हड ओर्क बगलो आंकवार मोरये. आमचे बाप्पा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जावं, तुझे राज आमकां तुझे कोचे जशे स्वर्गात जाता तशे संवसारांत जावं. आणि आमचो दिसपटा गिरायक आमकां दी, आणि आमी आमचे चुकलेल्या आमोशितां तशी आमची पदकां भोगोस, आणि आमकां काळजांत पडोवंक दिवं नाका, पूण वायटांतली आमकां निवार. मान मरिये कुपेन मरलेली सौम्य देव तुझ्या त्या सऱ्यामध्ये तू सद्या आणि सदैव फळ तुझो पोत येतो. मान मरिये कुपेन मरलेली सौम्य देव तुझ्या त्या सऱ्यामध्ये तू सद्या आणि सदैव फळ तुझो पोत येतो. मान मरिये कुपेन मरलेली सौम्य देव तुझ्या त्या सऱ्यामध्ये तू सद्या आणि सदैव फळ तुझो पोत येतो. मान मरिये कुपेन मरलेली सौम्य देव तुझ्या त्या सऱ्यामध्ये तू सद्या आणि सदैव फळ तुझो पोत येतो. मान मरिये कुपेन मरलेली सौम्य देव तुझ्या त्या सऱ्यामध्ये तू सद्या आणि सदैव फळ तुझो पोत येतो. मान मरिये कुपेन मरलेली सौम्य देव तुझ्या त्या सऱ्यामध्ये तू सद्या आणि सदैव फळ तुझो पोत येतो. मान मरिये कुपेन मरलेली सौम्य देव तुझ्या त्या सऱ्यामध्ये तू सद्या आणि सदैव फळ तुझो पोत येतो. मान मरिये कुपेन मरलेली सौम्य देव तुझ्या त्या सऱ्यामध्ये तू सद्या आणि सदैव फळ तुझो पोत येतो. मान मरिये कुपेन मरलेली सौम्य देव तुझ्या त्या सऱ्यामध्ये तू सद्या आणि सदैव फळ तुझो पोत येतो. मान मरिये कुपेन मरलेली सौम्य देव तुझ्या त्या सऱ्यामध्ये तू सद्या आणि सदैव फळ तुझो पोत येतो. अनाथ बाप्पा पुता पवित्र म्हणजे जेजू बगस आमची पदकां निवार आमकां कोणाच्या खासीतले पावतू पुरगतल्या आत्म्यांक अदीक करूंक कोण नासलेल्या. आमचे ओत्रे कावडे आणि खुशालकाय आम्ही गायना वरवी आंकवार मोरयेक भेटवूया. पुरसावाक गायन घेऊया माये काकुतीन बोललेले आणि त्या उपरांत मारिया माय कुरपेची. माये काकुतीन बोललेले राणी स्वर्गार संसाराचे सदांच आमच्या मोगान लासलेले सांडू नाकाय माये मोगाचे. पाव माये यो माये गे आमकां तुझ्याच गोपान. पाव माये यो माये गे आमकां तुझ्याच गोपान. तुझे वीज माये ओरोड्यान दिश्टी पडली गोरवाराक ज्ञान. उलोयली तूं व्हडा कोतकोत्यान
संसार परगोडटा तुज्या दिसण्यान. पाव माये यो माये गे आमकां तुज्याच गोपान. पाव माये यो माये गे आमकां तुज्याच गोपान. कोर माये तूं आमचे चुरचुरे बागोय आमच्या काळजाचे आवडे. पयस कोर आमची विघ्ना मिरमिरे ताकोशी कोय सोर्गीचे पावडे. पाव माये यो माये गे आमकां तुज्याच गोपान. पाव माये यो माये गे आमकां तुज्याच गोपान. मारिया माय कुरपेची कोता विंजोन मोलेली. मारिया माय मोच्या जेजूची. मारिया माय मोजी. मारिया माय कुरपेची कोता विंजोन मोलेली. मारिया माय मोच्या जेजूची. मारिया माय मोजी. बोदूरप तुझे नाव काळजान मोच्या वोगता. मोवा वरती गोडसाण जिबेर मोजे खेळोयता. अप्रुदीक मोजी माय तुझे वेगेन रिता. मारिया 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 मोजी माय. मारिया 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 मोजी माय. मारिया दू बापाची पोतीनी स्प्रिंसांताची. मारिया माय देवा पुत्राची. मारिया माय मोजी. मारिया दू बापाची पोतीनी स्प्रिंसांताची. मारिया माय देवा पुत्राची. मारिया माय मोजी. बोदूरप तुझे नाव काळजान मोच्या वोगता. मोवा वरती गोडसाण जिबेर मोजे खेळोयता. अप्रुदीक मोजी माय तुझे वेगेन रिता. मारिया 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 मोजी माय. मारिया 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 मोजी माय. सायबिणीचे लादियान. Sorbes por adonia kaku tamci kor. Rista somia kaku tamci kor. Sorbes por adonia kaku tamci kor. Krista somia kaku tamci kor. Deva Bapa Sorgicha kaku tamci kor. देवा पुत्र संसाराच्या सोडवंदारा काकू तामची कोर. देवा स्प्रिंता सांता काकू तामची कोर.
सांत्रित्य एकल्याच देवा काकूत आमची कोर भागिवंती मोरये माग आमचे पासत भागिवंती देवाचे माये माग आमचे पासत भागिवंती आकवारीचे आकवारी माग आमचे पासत माये ख्रिस्ता सोम्याचे माग आमचे पासत माये पोरी सोबेचे माग आमचे पासत माये काकुतीचे माग आमचे पासत माये देव कृपेचे माग आमचे पासत माये बजवासाचे माग आमचे पासत माये निर्मोळे माग आमचे पासत माय लोनिक लांबे माग आमचे पासत माय कसेच कोत नासलेले माग आमचे पासत माय वडाशे गुणाचे माग आमचे पासत माय मोगाचे माग आमचे पासत माय अजापाचे माग आमचे पासत माये बोरे बुद्धीचे माग आमचे पासत माये रोसनाराचे माग आमचे पासत माये सोडवंदाराचे माग आमचे पासत आकवारी बोशाडे माग आमचे पासत आकवारी मानाचे माग आमचे पासत आकवारी कीर्तिवंती माग आमचे पासत आकवारी पोदवेदारे माग आमचे पासत आकवारी कोणवाडे माग आमचे पासत आकवारी विश्वासाचे माग आमचे पासत आरशा नीतीच्या माग आमचे पासत सोद्रे जाणवायचे माग आमचे पासत प्रेस्तवांच्या संतोषाच्या माग आमचे पासत आयदना देवा स्त्रींता सांतान बोललेल्या माग आमचे पासत आयदना मानाच्या माग आमचे पासत आयदना उपरोमित भोक्तीच्या माग आमचे पासत रोजा गुटाचे माग आमचे पासत तोरी दाविदाचे माग आमचे पासत तोरी मार्फीचे माग आमचे पासत मोंद्या बंगाराच्या माग आमचे पासत आरका सुमूर्तीच्या माग आमचे पासत दावट्या सोर्गीच्या माग आमचे पासत नेकेत्रा फात्या परांच्या माग आमचे पासत बोलायकी पिडेस्ताचे माग आमचे पासत आसऱ्या पत्यांच्या माग आमचे पासत भुजबोळे दुखेस्ताचे माग आमचे पासत भुजबोळ पुदेस्ताचे माग आमचे पासत आलाशिरा क्रिस्तावाच्या माग आमचे पासत राणे अंजायचे माग आमचे पासत राणे पत्रिकांचे माग आमचे पासत राणे प्रोफेतांचे माग आमचे पासत राणे अपोस्लाचे माग आमचे पासत राणे मार्तिनीचे माग आमचे पासत राणे कॉन्फेसराचे माग आमचे पासत राणे अकवारीचे माग आमचे पासत राणे सोमेस भोक्ताचे माग आमचे पासत राणी सोबाच्या कोतावलीन गोद सांभाळलेले माग आमचे पासत राणी कुडी ओतम्या सोय स्वर्गार वेलेले माग आमचे पासत राणी बहु पवित्र जायचे माग आमचे पासत राणी फामिलीचे माग आमचे पासत राणी संस्थायचे माग आमचे पासत देवाचे शेले संसाराचे पाप काटेले भोगो समका साहेबा देवाचे शेले संसाराचे
पाप काटेले काकुती नायक आमकां सैबा देवाचे शेले संसाराचे पाप काटेले काकूत आमची कोर. एंटिफोन. तुझ्या कोपान आम्ही उदेताव ए भागीवंती माये देवाचे बेपरवा तू कोरी नाकाय आमच्या मागण्यांची आमच्या गोरसांनी पूण निवार आमकां सदांच सर्व विघ्नातली ए सोदय गुणवंती आनी सोदय वाकवारी आमचे सायबिणी आमचे मनीसिनी आमचे शेरातिनी एकवट आमचो कोर तुझ्या पुत्रा लागीं घाल एक तुझे मोगाळ उतर आमचे खातीर तुझ्या पुत्रा मुखार आनी जा तू ताच्या सांगाती आमची शेरातिनी विनोद कर आमचे खातीर हे भागीवंती माये देवाचे जय जेजू क्रिस्तान दी म्हणला ते आमकां लागोच्या. Salve Raia, Mãe de Misericórdia, vida doçura, esperança nossa. Salve a vos brindamos, os igridados filhos de Eva, a vos suspiramos gemendo, jurando, neste vale de lágrimas, e apois a bogoda nossa, esses vossos olhos, misericordia nos volve, e dia pois este desterro nos mostrai a Jesus, vendo fruto do vosso ventre, o clemente, o piadosa, o doce sempre Virgem Maria, rosai por nós, Santa Mãe de Deus, para que sejamos dignos das promessas de Cristo, do Amém Jesus. देवाचे माये पाव तू आमकां, देवाचे माये दिर्ती तू आमकां, देवाचे माये राखून दवर आमकां, देवाचे माये मोजोत दी आमकां, देवाचे माये हात दी आमकां, देवाचे माये बुजोय तू आमकां, देवाचे माये शिकोय तू आमकां, देवाचे माये उपाय दी आमकां, देवाचे माये सांबाळ तू आमकां, देवाचे माये निवार तू आमकां, तुझे काकुती राखवारी सायबिणी, जा तू आमची शेकाय शेरातिनी, देव आमकां घेवन सोमेस्तान वैकुंठान, दोन आमेन जेजू. एक आमच्या बापा एक नुमानवर एक ओनोद बापा मागोया जवेरी बिल्डिंगाच्या रिडेव्हलपमेंटा पासून फॉर द रिडेव्हलपमेंट ऑफ जवेरी बिल्डिंग. आमच्या बापा स्वर्गीच्या तुझे नाव पवित्र जा, तुझे राज आमकां यो, तुजी खोशी स्वर्गार जाता तशी संवसारान जाव. आनी आमचो दिसपाटो गिराय जायज आमकां दी, आनी आमी आमचे चुकलेल्यांक बक्षिताव तशी आमची पदकां बोगोस, आनी आमकां ताळण्यान पळोवन दिवं नाकाय
पूण वायटांतली आमकां निवार आमेन. नुमान वरे गुडपेन बोललेले सर्वेस्पर तुझे थाय आसा अस्तोऱ्या भितर तू सदैव आनी सदैव तुझे कुशीचे फळ जेजू. भाग्यवंती मोरये देवाचे माये, आम्हा पाप्या खातीर विनोती कर, आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. ओनोत बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्याक. जशे आदी तशे आता आनी सदा सर्वदाय आमेन. एक आमच्या बापा एक नोमान मोरे एक ओनोत बापा मागोया नव्याना वरवीं वावुरल्यात तेंचे पासत. For those who have helped us throughout the Novena and feast. Our Father who art in heaven, hallowed be thy name. Thy kingdom come, thy will be done on earth as it is in heaven. Give us this day our daily bread, and forgive us our trespasses as we forgive those who trespass against us. And lead us not into temptation, but deliver us from all evil. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed art thou among women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. Amen. Glory be to the Father, and to the Son, and to the Holy Spirit. As it was in the beginning, is now, and ever shall be, world without end. Amen. एक आमच्या बापा एक नोमान मोरे एक ओनोत बापा मागोया कोविडाच्या दुवेस्तांतल्यांक बरेपण फावो जावच्याक. फॉर दी ऑनगोईंग पॅन्डमिक आमच्या बापा स्वर्गीच्या तुझे नाव पवित्र जाव, तुझे राज आमकां यो, तुजी खोशी स्वर्गार जाता तशी संवसारान जाव. आणि आमचो दिसपटो गिरायस आयज आमकां दी, आणि आमी आमचे चुकलेल्यांक बक्षितांव, तशी आमची पातकां बोगोस, आणि आमकां तायणेन पडूंक दिवं नाकाय, पूण वायटांतली आमकां निवार. आमेन. नुमान वरे कृपेन वरलेले सर्वेस्पर तुझे थाय आसा अस्तोऱ्या भितर तू सदैव आनी सदैव तुझे कुशीचे फळ जेजू. भाग्यवंती मोरये देवाचे माये, आम्हा पाप्या खातीर विनोती कर, आता आनी आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. ओनोत बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्याक. जशे आदी तशे आता आनी सदा सर्वदा. आमेन. एक आमच्या बापा एक नुमान मोरे एक ओनोत बापा मागोया आमच्या खाजगी गरजां पासत. फॉर आर पर्सनल इंटेन्शन्स आमच्या बापा स्वर्गीच्या तुझे नाव पवित्र जाव, तुझे राज आमकां यो, तुजी खोशी स्वर्गार जाता तशी संवसारान जाव. आणि आमचो दिसपाटो गिरायस आयज आमकां दी, आणि आमी आमचे चुकलेल्यांक बक्षितांव, तशी आमची पातकां बोगोस, आणि आमकां तायणेन पडूंक दिवं नाकाय, पूण वायटांतली आमकां निवार. आमेन. नुमान वरे गुडपेन बोललेले सर्वेस्पर तुझे थाय आसा अस्तोऱ्या भितर तू सदैव आनी सदैव तुझे कुशीचे फळ जेजू. भाग्यवंती मोरये देवाचे माये, आम्हा पाप्या खातीर विनोती कर, आता आनी आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. ओनोत बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्याक. जशे आदी तशे आता आनी सदा सर्वदाय. आमेन. एक आमच्या बापा एक नोमान मोरे एक ओनोत बापा मागोया पाप साहेबाच्या इंतेसावा पासत. फॉर दी इंटेन्शन्स ऑफ आवर होली फादर आमच्या बापा स्वर्गीच्या तुझे नाव पवित्र जाव, तुझे राज आमकां यो, तुजी खोशी स्वर्गार जाता तशी संवसारान जाव. आणि आमचो दिसपाटो गिरायस आयज आमकां दी, आणि आमी आमचे चुकलेल्यांक बक्षितांव, तशी आमची पातकां बोगोस, आणि आमकां तायणेन पडोंक दिवं नाकाय, पूण वायटांतले आमकां निवार. आमेन. नोमान मोरे गुडपेन भरलेले सर्वेस्पर तुझे थाय आसा अस्तोऱ्या भितर तू सदैव आनी सदैव तुझे कुशीचे फळ जेजू. भाग्यवंती मोरये देवाचे माये, आम्हा पाप्या खातीर विनोती कर, आता आनी आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. ओनोत बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्याक. जशे आदी तशे आता आनी सदा सर्वदाय. आमेन. एक आमच्या बापा एक नोमान मोरे एक ओनोत बापा मागोया मेलेल्या मेंबराच्या आत्म्या पासत. फॉर द डिसीज्ड मेंबर्स ऑफ अ कम्युनिटी अँड वाडी आमच्या बापा स्वर्गीच्या तुझे नाव पवित्र जाव, तुझे राज आमकां यो, तुजी खोशी स्वर्गार जाता तशी संवसारान जाव. आणि आमचो दिसपाटो गिरायस आयज आमकां दी, आणि आमी आमचे चुकलेल्यांक बक्षितांव, तशी आमची पातकां बोगोस, आणि आमकां तायणेन पडोंक दिवं नाकाय, पूण वायटांतले आमकां निवार. आमेन. नोमान मोरे कृपेन भरलेले सर्वेस्पर तुझे थाय आसा अस्तोऱ्या भितर तू सदैव आनी सदैव तुझे कुशीचे फळ जेजू. भाग्यवंती मोरये देवाचे माये, आम्हा पातक्या खातीर विनोती कर, आता आनी आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. ओनोत बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्याक. जशे आदी तशे आता आनी सदा सर्वदाय. आमेन. 5 आमचे बापा 5 नमान बरे 5 ओनोत बापाक जेजूच्या 5 गायां वरवीं आमकां बरेपण आनी पेकवणी मेळच्या खातीर. Our Father who art in heaven, hallowed be thy name. Thy kingdom come, thy will be done on earth as it is in heaven. Give us this day our daily bread, and forgive us our trespasses as we forgive those who trespass against us. And lead us not into temptation, but deliver us from all evil. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed are you amongst women,
and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. Amen. Glory be to the Father, and to the Son, and to the Holy Spirit. As it was in the beginning, is now, and ever shall be, world without end. Amen. Our Father who art in heaven, hallowed be thy name. Thy kingdom come, thy will be done on earth as it is in heaven. Give us this day our daily bread, and forgive us our trespasses, as we forgive those who trespass against us. And lead us not into temptation, but deliver us from all evil. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed are you amongst women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. Amen. Glory be to the Father, and to the Son, and to the Holy Spirit. As it was in the beginning, is now, and ever shall be, world without end. Amen. Our Father who art in heaven, hallowed be thy name. Thy kingdom come, thy will be done on earth as it is in heaven. Give us this day our daily bread, and forgive us our trespasses, as we forgive those who trespass against us. And lead us not into temptation, but deliver us from all evil. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed art thou among women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. Amen. Glory be to the Father, and to the Son, and the Holy Spirit. As it was in the beginning, is now, and ever shall be, world without end. Amen. Our Father who art in heaven, hallowed be your name. Your kingdom come, your will be done on earth as it is in heaven. Give us this day our daily bread, and forgive us our trespasses, as we forgive those who trespass against us. And lead us not into temptation, but deliver us from all evil. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed are you among women, and blessed is the fruit of your womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. Amen. Glory be to the Father, and to the Son, and to the Holy Spirit. As it was in the beginning, is now, and ever shall be, world without end. Amen. Our Father who art in heaven, hallowed be thy name. Thy kingdom come, thy will be done on earth as it is in heaven. Give us this day our daily bread, and forgive us our trespasses, as we forgive those who trespass against us. And lead us not into temptation, but deliver us from all evil. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed are you amongst women, and blessed is the fruit of your womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. Amen. All glory be to the Father, and to the Son, and to the Holy Spirit. As it was in the beginning, is now, and ever shall be, world without end. Amen. शेवटाचे मागणे फातिमाचे फातिमाचे रोझारीचे रुजारी सायबिणी सायबिणी विनोद विनोद कोर आमचे खातीर आमचे खातीर जय जेजू जय जेजू क्रिस्तान आमका दी म्हणला ते आमका लाभोच्या प्रार्थुया ए देवा बापा जेन्ना तुझ्या एकल्याच पुत्रान आपल्या जीविता मरणा आणि जीवनपणा वरवी सासनाच्या बागेची फळा जोडून दवरल्या मागताव सायबा आम्ही तुझे लागी निर्मिमून आम्ही पाव नियाळून हे मिस्तेर भागीवंती आकवारी मोरयेचे भोपोवी रुजायचे तातून आटापलेले आसा ताची देख आम्ही घेऊ आणि बासायलेले आसा ते आमका मेळो त्याच सोम्या जेजू क्रिस्ता आमच्या दोन्या वरवी आमेन. एमोरा उगडास कोर एगो खोवाळे आकवारी मोरये की केन्ना आयकोंक नाय कोणे उठ्ठल्या तुझ्या गोपान मागतल्या तुझी मोजत सोदतल्या तुझो आदार तुवें नारा शिरोदी आसतना उलामून पातळ्योन हे भरोशा उठ्ठा तुझे बेगेन हे आकवारीचे आकवारी माय मुझ्या वेता तुझे सोशील तुझ्या मुखार उबी जाता पातकी आनी दुखी होन हे माये देवाच्या पुत्राचे बेपरवा करू नाकाय आमच्या मागण्यांची पूर्ण दोन्याय आमची मागणी आणि सुखफळाक ती घाल. आमेन. सोयस्काची राणीये माग आमचे पासत
Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed are you amongst women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. Amen. Soskaची राणी, माग आमचे पासत. Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed are you amongst women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. Amen. Fatima Saibini, माग आमचे पासत. Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed are you amongst women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. Amen. देव बरी रात आमकां समेस्तान दी सायबा हालल्यांक भलायकी मेलेल्यांक सरगारवर दीस गेल्या उजवाडाचो रात येयल्या कावकाची दिगे साबीण माय तुजे कुरपेचे बेसाव साबीण माय बेसाव दी माय म्हणून दाखोवन दी मेल्या उपरांत सर्गीचे सूख दी साबीण माय बेसाव दी माय म्हणून दाखोवन दी मेल्या उपरांत सर्गीचे सूख दी साबीण माय बेसाव दी माय म्हणून दाखोवन दी मेल्या उपरांत सर्गीचे सूख दी. अनोद बाप्पा कानी पुत्रा कानी पवित्र आत्म्या जसा आधी तसा आता आणि सदा सर्वथा आमेन. एक रुपये सोदरे मोकार हे निर्मळ काळजा मोकार मोरी वरवासो आमचो सारवा सावाचो आसरो फाती मासाय बिणी नोमान तुझ्याच काळजा गोडमान मागा आमचे खातीर दियादार बरवासो दी मनशा कुळाक फाती मासाय बिणी नोमान तुझ्याच काळजा गोडमान मागा आमचे खातीर दियादार बरवासो दी मनशा कुळाक सोरपटाव निर्मळ काळजान आमकां भेटोयता तुका संतोष आनी दूख आमचे फुडारा कितें भोगते फाती मासाय बिणी नोमान तुझ्याच काळजा गोडमान मागा आमचे खातीर दियादार बरवासो दी मनशा कुळाक फाती मासाय बिणी नोमान तुझ्याच काळजा गोडमान मागा आमचे खातीर दियादार बरवासो दी मनशा कुळाक तुझे हुकुमे सूर्या ओंतोळी बोरे माता फुलांचो पावस गोस गोसून संतोष दिलो पोरगोटून फाती मासाय बिणी नोमान तुझ्याच काळजा गोडमान मागा आमचे खातीर दियादार बरवासो दी मनशा कुळाक फाती मासाय बिणी नोमान तुझ्याच काळजा गोडमान मागा आमचे